चालू विषय प्रिया। याडीरो मोल कोन कन कळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। मतहीन वेंडो तू तो मथुरान काशी। हा, मतहीन वेंडो तू मथुरान काशी। तारे घरे माई ये देवा बेटे सासी। हा, बोला, चाल। वोनु माईरो देवा, वोनु माईरो देवा, कन कळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। हा, लागी नजर याडी काजळ लगाई। हा, लागी नजर याडी काजळ लगाई। गीतो बोलतानी झोळी उहलाई। ओ बापे सरीको बाप, बापे सरीको बाप कोनी मळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। कोनी बाई, तारे सारू कोनी घालो बापा देख जोडा। वा। कोनी वतायो आव देवोन घोडा। बोला। तारे सारू बाप कनाई घालो कोनी जोडा। कोनी वतायो हो ना आव गेर घोडा। घोडारी कीमत, घोडारी कीमत कन कळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। जलमेवाळेरो मोल कन कळिया। हा, भाई ती भाई आचो रेणू रे मना। ई जीवडा मळेनी पुन्हा। जीवडा मळेनी पुन्हा पुन्हा। ये चालू विषय प्रिया, जयसिंग भिक्का राठोड। कोनी मळो भिया, भिया रे, काई कोनी मळो रे भिया, भिया रे, काई कोनी मळो रे भिया। जीवन बितावो, काई कोनी मळो, काई कोनी मळो भिया, भिया रे, काई कोनी मळो भिया रे, जीवन कोनी कळो। काई कोनी मळो भिया रे, जीवन कोनी कळो। मारो मारो कर तू जीवन बितागो, वाह। काई कोनी कळो, वाह, वाह। काई कोनी कळो भिया रे, वाह, वाह। जीवन काई कोनी मळो भिया रे, जीवन कोनी कळो। काई कोनी मळो? अच्छा, वटा, वटा, वटा। हा, मारो, मारो। वाढच। प्रेम बढच। हा। हा, बा। आणि मिठो बोलेती ई वेर मिट वेर मिट जावच। हा, हा। काई तनेरो वेर विये तमारा। हा, तो मिट जावच। तो ई मिट जावच के। हा, बा। मिठो बोले। मिठो बोलेती। हा, हा। हा। काया रे, काई मांगू रे हरी तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगानी। 1 लाख बेटा जेर, 1.25 लाख पोत, 80,000 जेरी नार छ र। मेघनाथ बेटा जेरो कुंभकर्ण भाई, हा जेन महादेवेरो वरदान छ रे। काई मांगू रे हरी तारे कनेती, थोडा दनेरी जिंदगानी म। वा। थोडा दनेरी जिंदगानी म। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। हा, चराचर में वास करेवाळ चैतन्य दिव्य शक्ती बंजारा समाज कुलगुरु सेवालाल महाराज, धर्मगुरु डॉक्टर रामराव बाबा, हरित क्रांतीरो प्रणेता वसंतरावजी नाईक, समाजेर देवताना दाताना सादर वंदन करूचू। कार्यक्रम निमित्त स्वर्गीय श्रीराम धनसिंग पवार ये भूपान तमार हमार माईती जायना आज 12वो दन छ, सवार वनेर तेरवीरो कार्यक्रम, वोर निमित्तती आजरो भजनेरो कार्यक्रम। अबे लोग हमार गुरुवर्य, हमार मोटे बाप दयाराम महाराज वसोज, राम महाराज आणि हमारो सुरेश भ्या, ओनेर विचार आपणे समोर व्यक्त किदे। भगवंतेर चरण ईज प्रार्थना करे की भगवान, तार दरबारेम हमारो मृत्यु लोकेम एक निष्पाप, निष्कलंक, पवित्र आत्मा आयोच। उन तार पगेकन जागा दिस, चिरकाल शांती दिस, पुनरुपी मानवेरो जन्म दिस। आस प्रार्थना करूचू, कार्यक्रम सुरुवात करूचू। ओ झांझ बजाऊं, आ झांझ बजाऊं, झांझ बजाऊं नगारा थारी, अगोनी मारवाड़े वाली झांझ बजाऊं, झांझ बजाऊं नगारा थारी, अगोनी मारवाड़े वाली। नी।